अमरावती शहरातील अतिक्रमणमुक्त मोहिमेला वेग आला आहे बडनेरा प्रभागातील साईनगर येथील सेदाने नगर तिरुपती नगर क्रमांक दोन येथे नागरिकांच्या रस्त्यावरच्या पक्क्या अतिक्रमणामुळे वाहतूक ठप्प होण्याची वेळ आली होती मात्र मनपाच्या अतिक्रमण पथकाने हे धडक कारवाई करत हा रस्ता मोकळा केला असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे बड्डेरा प्रभागातील साईनगर परिसरात अनेक दिवसांपासून नागरिकांकडून तक्रारी येत होत्या की तिरुपती नगर क्रमांक दोन मधील दोन नागरिकांनी रस्त्यावर पक्के अतिक्रमण केले आहे या अतिक्रमणामुळे परिसरातील रहिवाशांना आणि वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता मनपा आयुक्त सौम्या शर्मा रुजू झाल्यापासून अतिक्रमण निर्मूलन मोहीम आणि स्वच्छता मोहीम युद्ध पातळीवर राबविली जाते शहरातील रस्ते आणि फुटपाथ मोकळे करण्यासाठी नागरिकांना वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे हटवण्यासाठी मनपा प्रशासन सतत पावले उचलत आहे नागरिकांच्या वाढत्या तक्रारींची दखल घेत मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त रत्ताळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी केली त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावर केलेले पक्के अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्यात आले या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे आता रस्ता पूर्णपणे मोकळा झाल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून वाहतुकीची कोंडीही सुटली आहे या संदर्भात न्यूज चे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी अतिक्रमण पथक श्याम चौरे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली त्यांनी सांगितले की नागरिकांच्या तक्रारीवर त्वरित कारवाई करण्यासाठी हे अभियान सतत सुरू राहणार आहे शहरातील कोणत्याही रस्त्यावर अनधिकृत बांधकाम अथवा अतिक्रमण सहन केले जाणार नाही जगह जगह बात पहुँचाते सबसे पहले बात ये है कि चार में जो साई नगर का जो अंतर्गत सरदारी नगर करके एक एरिया की परिसर आता है वहाँ पर जो वहाँ के जो रहवासी लोग हैं उन लोगों ने एक तकरार दाखिल किए थे कि कोई श्री सतीश पाटिल नाम के कोई पुलिस ग्रामीण विभाग के अधिकारी है और एक श्री राजेंद्र सावलकर करके है वो वाटर सप्लाई का अधिकारी है तो इन दोनों अधिकारियों ने अपने मकान के बाजू में जो आने जाने का जो रास्ता है मोटा वो उसके बाजू में एक तो तार कंपाउंड जो पंडी वगैरह डाल के गालिया वगैरह डाल के उन्होंने तार कंपाउंड करके कम से कम तो फिफ्टी परसेंट रस्ता जो है ना रास्ता ब्लॉक कर दिया तो वहाँ के लोगों को काफ़ी तादाद में वहाँ पे मैंने अभी बार बार देखा हो और अभी भी देखा देखाऊँ कि वहाँ पर आने जाने के लिए जैसे जो छोटे छोटे बच्चे की जो उसकी बसें आती है और नागरिक जो वाहन जा आने जाना करते तो काफ़ी उन लोगों को दिक्कत हो रही थी बहुत परेशानी हो रही थी तो मैंने उस हिसाब से अतिक्रमण वाक्य तब से मुंबई क्रांति गति सौ उन्नीस सौ पन्नास दो सौ इकतीस के तन्वे उनको नोटिस दिया नोटिस के बावजूद भी उन्होंने कुछ जो के अतिक्रमण नहीं निकाला था तो मैंने आज उनका अतिक्रमण निकाला है आयुक्त तो सौम्या मैडम अपने आ गए उसके बाद जो उन्होंने अतिक्रमण के बारे में सख्त तो ऐसी कार्रवाई चालू की है लेकिन अतिक्रमण के बारे में अलग अलग अफवाह पचरा जाए उसके बारे में आप क्या कहेंगे सबसे पहले मेरा तो ये बोलना है कि माननीय आयुक्त महोदय शर्मा मैडम कक्षा है बाकी उत्तर भाग में आप, आप सभी देख सकते हैं दूसरा बात है कि मैडम जी हमारी मैडम जी का उनका एक सपना था कि तो भाई बाकी की सिटी की जैसे भाई आपने इंदौर वगैरह भी देखा है ईवन नंबर पर आ रहा है तो उनका भी एक उन्होंने भी एक निर्णय लिया उन्होंने नीचे गया कि भाई हम हम की शहर की एक कुछ नाम आना चाहिए इससे पहचाना जाना चाहिए वो हिसाब से स्वच्छता और अतिक्रमण ये दोनों जो डिपार्टमेंट है उन्होंने काफ़ी हमारे हमें दिशा निर्देश दिए उनकी गाइडलाइन हमें काफ़ी मतलब उनका सहकार्य रहा है उन्होंने एक मिशन पिछले टाइम चालू किए थे मिशन उत्पाद वो अंतर्गत मैंने काफ़ी शहरों में से अतिक्रम हटाया है और की तो अभी गणपति वगैरह के बहुत बिना गए थे मगर अभी डबल सील में कार्रवाई चालू कर रहा हूँ दूसरी बात आज जो मैं कार्रवाई करके आ रहा हूँ वो कार्रवाई भी आने जाने के लिए जो रास्ता था वो मनपा प्रशासनाच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे शहरातील सर्व नागरिकांनी ना स्वतःहून अतिक्रमण न करण्याचे आणि स्वच्छ सूट सुटसुटीत अमरावतीसाठी सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे